भाग बाटे दर्शन तोहर पाई गई हो। आगे क्या कहता है जननी जमाई अइबू। आज देखिए माई हमनी के घरे आयल बड़ी, आज मंदिर बनल उनकर प्राण प्रतिष्ठा भइल हो, ई बात के केहू ने केहू के सपना आयल होई का चाचा आयल होई नु। तो माई आयल होई सपना में चाहे हकीकत में, वो अचानक ही आवे। तो वैसे ही एगो भक्त के घरे जब माई पहुंचल बारी तो भक्त कौना भाव में माई से का कहत रे जनती जमाई अइबू, जनती जमाई अइबू। आज हमरा नगरी पगरी से हो भोरही बहार देती नगरी ए माई पगरी से हो भोरही बहार देती नगरी ए माई पगरी से। जनती जमाई अइबू, जनती जमाई अइबू। आज हमरा नगरी पगरी से जनती जमाई अइबू, जनती जमाई अइबू। आज हमरा नगरी पगरी से हो भोरही बहार देती नगरी ए माई पगरी से हो बहार देती नगरी ए माई पगरी।